अरे साला धान काट दले। तू बाप के जूजी हव बाप के नु मन कहेला गारे काट दी तनी हई देख ले। हई बाबूजी के दोनों खाजा जमीन में सोहरता ओका बादो 5000 रुपया निकल लगावत ऑपरेशन में तो तारा के झट में से दीहेन। ए मालिक से मुर्गा खाए के मन करता घरे बनाई ना। अरे बाबूजी के हाथ भर के मुर्गा बा खइबो। का बाबूजी कहाँ जाता रहो? हगे जात तोरा लौकत नहीं छे। ठीक बा हगे जाता रहो मानतनी तो हई चमकील में पानी काहे ले जाता रहो? का लोटा उटा ना रलो? साले लोटा में पानी ले आम फूट तर बाबू की निहन एगो लोटा 100 रुपया के बा। तो हई चपालवा मुरी पर काहे ले रख ले बड़ा मार देबा? चप्पल किनला 8 साल हो गल बा एकरा के और 8 साल चलाए के बा। ते चुपचाप खेसो मावत निहक की। ठीक बा जा तू पेट खाली करके आव तले हमनी के खेत खाली करता नी सो। अरे साला तहनी के भोरे से अभी इतने बार खेत सोले बरस होने 2 काटा सो के आगे निसे इतने बा। अरे साला धान काट दले। का हो जाई एक गो धान कटाइल बा वो गलती से कटा गेल। देखो ना दूगो में जोर लगा देता नहीं। एगो थान में साले 4 करोड़ भात होला। तू सरवा 4 करोड़ भात कम खइयो। ए सरऊ एगो थान का तरह रहो सरऊ आवत नहीं। तू बाप के जूजी हव बाप के नु मन कहेला गारे काट दी। अच्छा बाबूजी ई बताओ कि हमार शादी करबो तो क लाख दहेज लेबो? ते बियाहो करे के सोचा तरीका। ए मार देवा तो हमार बियाह ना होई का हो? कौन लड़की तोरा से बियाह करी रे? हमरा से ए मार देवा हमरा से परी बियाह करी परी। आ देख लियो दहेज भी ठास के ले। दहेज के मत झाट ले लियो। कोनो अपन बाप तोरा के बेटी दे दे उहे ढेर बा। ए त हमार बियाह ना होई का हो? कोना गुण पर तोर बियाह होई रे? साले खेत में खुरपी चलावत रहो पर। ए मार देवा तो खुरपी चलावल खराब होला का हो? किसान नु होई किसान। किसानों ना रही तो ई राजा महाराजा बनत लो त झाट खाई लो। चुप साला चुपचाप खेत सो। हैला बाबूजी भूजा 9 रुपया के मिलल है 1 रुपया खा गई है। 1 रुपया कमा में न बुझल सरऊ। तनी झाट तक सब बुझा तक साल के भूजे नहीं खे मिलल। अरे साला यहाँ 2 रुपया रख ले नहीं। कौन चलेला खरे? हम लेनी है चोरैले नहीं खी का रे साला ते कैसे 2 रुपया बताक देले हरे? हे दोनों आँख से लगत नु कि हम अब पगला जाए। गांव के कोनो लड़की पर देखेनी तो कहेला कैसे ताक देले?
एकरा मेहरारू पर देखेनी तो कहेला कैसे ताक देले। आज 2 रुपया ले लेनी तबो साला कहता कैसे ताक देले। साले चुपचाप खेत सो हो आना तो गार काट देम। हाँ आवा हमार झाट काट दो। साले दोनों जना चुपचाप सह लोगी ना तो दोनों जना के गाड़ काट देम। साले भुजा खइबा मजूजी खाना। ए बाबूजी हमरा के 10,000 रुपया दो ना, सेकेंड हैंड मोटरसाइकिल खरीदे के बा। का कहले हो 10,000? साले बाबूजी तारा के तो झोरल झाट ना दी हैं। तनी हई देख ले। भाई बाबूजी के दोनों खाजा जमीन में सोहरता, ओका बादो 5,000 रुपया निकल लगावत ऑपरेशन में, तो तारा के झाट में से दी हैं। ए मालिक चाहे मुर्गा खाए के मन करता घरे बनाई ना। हमारा बाबूजी के हाथ भर के मुर्गा बा खइबो। ले मर ले बारो हम जा तनी घरे। ले चल भट। हमार झाट खटावा अपन मुर्गा तूहे खा। सब तो चल गिलन सब, तू यहाँ झाटू कर तो चलो बाजार चले के बा। चलो जाओ। ओह नो। का रे सरवा तोरा आँख में लार धसल बा। रे सार सन 5,000 रुपया से इलाज करावे हमनी के। ना तो मारत मारत चिपड़ी पात देम स। ए भाई पैसा तो नहीं खे मारियो लो लोगिन। ए भाई हमरा के मत मार लोगिन, एकरे के मार लो लोगिन।